मैया की सोरा हो सिंगरवा हो कि लाले हो रंगवा दुगु कि लाले ला हर तरवा हरवा लाले वापस तरवा हो कि लाले हो रंगवा लाले बसंतरवा औरी अढ़ौल अनरवा हो राम की लाले हो रंगवा लाले बसंतरवा औरी अढ़ौल अनरवा हो राम की लाले हो रंगवा हो राम की लाले हो रंगवा औरी का तो मैया के सोरा हो सिंगरवा हो लाले हो रंगवा ढेर सारा आशीर्वाद हमारे रवि अंकल की तरफ से। लेकिन ऐसे भैया ऐसे आनंद ना आई मैया के दरबार में हमनी की बानी जा हम तो ठुमका लगावत नहीं लेकिन साथे साथ रहुआ लोग के भाई हमरा साथ ठुमका लगावे के पड़ी हमारे साथ डांस करना पड़ेगा आप लोग करिएगा ना तो हमारे साथ थोड़ा कमर मटका ली मैया के सोरा हो सिंगरवा हो राम की मैया के सोरा हो सिंगरवा हो राम की लाले सोरा हो सिंगरवा मैया लाले सिंगरवा हो राम की लाले हो रंगवा हमने के बीच माता बहन लोग बड़ी जा रवा लोग काफी प्यारा अरे लावेली झूलू हवा हो कि झूले रे झूले ना कि मैया मोरी गावेली दिया हो झूल रे झूली ना
आप सबसे हमारे एगो सवाल बा, जे जे ई भजन सुन ले बा तनी एक बार हाथ उठा दीजा, जे जे ई भजन सुन ले बा और ताली बजा के कि निमिजा की डाढ़ मैया लावेली झूलू हवा हो कि झूली रे झूली मैया लावेली झूलू हवा हो निमिजा की डाढ़ मैया लावेली झूलू हवा हो कि झूली रे झूली हो कि झूली रे झूली मैया मोरी गावेली दिया हो कि झूली मोरी गावेली दिया हो कि अरे झूल झूलता झूलत मैया के लागल पियसिया हो के चल रे भैली झूलता झूलत मैया के लागल पियसिया हो के चल रे भैली हो के चल रे भैली। और हम आइल बनी रउआ लोग के झुमावे खातिर, रउआ लोग के गवावे खातिर, त मैया रानी के दरबार में सब केहू बराबर बाटे, जा केहू छोट नहीं खे केहू बड़ नहीं खे। तो हम चाहतानी 2 मिनट खातिर हम आप सबके बीच आवतानी और सब लोग साथ है ना, सीढ़ी तो है, साथ में मिलके झूमम जा, साथ में मिलके गाएंगे। निमिजा की डाढ़ मैया लावेली झूलू हवा हो के झूली रे झूली निमिजा की डाढ़ मैया लावेली झूलू हवा हो के झूली रे झूली हो के झूली रे झूली। प्रेम से बोलिए शेरा वाली मैया की। और हमरा साथ डांस करके कि मैया मोरी गावेली दिया हो के झूली रे झूली मैया मोरी गावेली दिया हो के झूली रे झूली ना मोरी गावेली दिया हो के झूली रे झूली ना। निमिजा की डाढ़ मैया लावेली झूलू हवा हो के झूली रे झूली निमिजा की डाढ़ मैया लावेली झूलू हवा हो कि झूली रे झूली हो कि झूली रे झूली। और ऐसे ना प्रेम से बोलिए सच्चे दरबार की पूरी गावेली दिया हो कि झूली रे झूली मैया पूरी गावेली दिया हो कि झूली रे झूली मैया पूरी गावेली दिया हो कि झूली रे झूली। ऋषु भैया 1 मिनट जरा रुकिएगा, नवरात्र भी आवे वाला बा। अच्छा एक सवाल बा रउआ लोग से, रउआ लोग के बियाह हो गइल बा? नहीं के भाई भैया रोक दीजिए जरा, रउआ लोग के बियाह भइल बाटे ना? त रउआ लोग खातिर एक लाइन कि सब होखे हुनर में हरारू चाही सुना चाही चंदा चकोर नहीं दहेज में मांगल फरचूना। और ऐसे नहीं भाई, हमारे साथ डांस करके कि सब होखे हुनर में हरारू चाही सुना, सब होखे हुनर में हरारू चाही सुना, सब होखे हुनर
सब होके हुनर में हारू समैया मोरी गावेली या मोरी झूले झूलेला समैया मोरी गावेली या माता बहन लोग बाड़ी जा एजा कोनो दिक्कत ना हुई बात सुन भैया यहाँ से सिर फट जाइए यहाँ से सिर फट जाइए और हमरा साथे गावे के पड़ी सबका ही भजन माता बहन लोग से आग्रह बा सुतला बारू की जागल ए मालिनिया हमके बुलाए सुतला बारू की जागल ए मालिनिया की हमके बुला होएगा ए मालिन बुला होएगा बस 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 ए बस यही ठीक है दोनों हाथ के सब लोग उठाई जा सब लोग सारे लोग डांस करके तो मैया मोरी गावेली ओ की झूले रे झूले ना मैया मोरी गावेली ओ की झूले रे झूले ना धोवत धोवत तोहरी मंदिरिया धोवत तोहरी मंदिरिया हथवा खियले हो धोवत रहुरी मंदिरिया हथवा खियले हो सब सिंह चाचा जी की तरफ से ढेर सारा आशीर्वाद प्यार दुलार और अच्छा एक बात बताइए श्री राम जी के भक्त कौन कौन है भाई सब लोग हैं ना वो मेरे भारत का बच्चा बच्चा मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम